प्रभु बोले तुम्हें क्या थी लगी सखालू सखालू रात नहीं छीन नहीं किसी ने जान लो अरे सखालू सखालू आसे के तुम्हें कहाँ के काम हुआ मुझे छो हैं तुम नाम तो देवो देवो महादेव तुम ठान जगत यार किए बोलो छी तुम्हें कहाँ के मुझे मुझे छो अरे तुम ठानो बोलो देवो ये जय सोई महादेव बाबा बोले तहार बड़ा पृथ्वी पढ़ा छन बोल बोले नहीं हुए जगत में मोर प्रभु छन ये सेटा आहा जगत तारा होता कोना होते जगत हत्या करता है से प्रभु गोलक विष्णु नारायण से मन हच्छन मोर प्रभु मोर माता पिता मोर सब किछि आ से मन जेटा आश्रय में ध्यान करे से पार्वती होई प्रकृतरे भगवान यदि तुम माता पिता से मन यदि भगवान से मन का यदि तुम ध्यान करछो प्रकृतरे यदि से मन भगवान है बोले ताकर महजी के अलगा लोग चुले लगा केता से जानि पारले होई अच्छा और केन जगह अछन तमर प्रभु मते के देखे दे तबर मुनि दर्शन करते होई आगे बाबा बोले प्रभु हरे पड़िछि विपत्ति सीता सीता बोले ये कांदी कांदी बोलिसन घर अन्न भितरे अच्छा मोर विपदे पड़ी जइसन होई काथि लागी आहा सीता हरी नहीं अछि दुष्ट लंक पछी सीता हरी नहीं अछि दुष्ट लंक पछी
জীবনে রাম লক্ষ্মণ কান্দি কান্দি বলেছুন আচ্ছা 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 আমার প্রভুকে বড় বিপদ পড়িয়েছে বলে হ্যাঁ হ্যাঁ প্রকৃতির সেমানে তোমার প্রভু প্রকৃতির সেমানে ভগবান বলে সীতাকে তো রাবণ চুড়ে নিয়ে গলা বলে ভগবান ही কেনটা করে নিয়ে চালে তোমার মহাপ্রভু তোমার প্রভু বলে আচ্ছা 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 পার্বতী বলে মহাদেব মোর প্রভু সবু জানুଥିଲେ মোর প্রভু হচ্ছেন জগতর হর্তা কর্তা সেমান অন্তর্জামী ঠাকুর অন্তর কথা জানি পারছ ହେଲେ ଜାଣି ଜାଣି କରି ଅଭିନୟ କରୁଥିଲେ ଯାଥିଲାଗି ସୀତାକେ ରାବଣ ଯଦି ହରଣ କରି ନେଇଥିଲା ରାବଣକେ ମାରବାର ଲାଗି ସଂସାରରେ କିଏ ଜନ୍ମ ନେଇ କଥାରେ ଅଛି ସୀତା ହରଣ ରାବଣ ମରଣ ସେଥିଲାଗି ସୀତାକେ ରାବଣ ଯେତେବେଳେ ଚୁଲେଇ ନେଲା ତେଣୁକରି ରାବଣକେ ମାରି ପାରିଲେ ରାମ ଭଗବାନ ହେଲେ ରାବଣକେ ମାରିବାର ଲାଗି କିଏ ନେଇଥିଲେ ତ ଦିନେ ପାର୍ବତୀ ବୋଲେ ঠিক আছে প্রকৃতরে তোমার ভগবান বলে মই তাকে দর্শন করবার লাগি যিনি মতে টিকে দেখে দিও তোমার প্রভুকে বলে মই টিকে দর্শন করবি বলে আর পার্বতী কার বলে এনেছ পাত্র নিজর রূপ ছাড়ি রোজে সে মাতা পার্বতী নিজর রূপ ছাড়ি রোজে সে মাতা পার্বতী सीतांकर होला हिरी कान करछन छ आगल तबु हार जाई तबु हार जाई लुटिले झटकी फूल पना जाई रोजे फूल तो लुछकी पार्वती देखले बोले इटा मोर परीक्षा करवार लगी पार्वती सीतारो भीषण बोले काले अच्छा बागो किन पाइमो माता तुमे एते काम कोला किन पाइमो माता तुमे एते काम कोला परीक्षा करवार लगे आछे पार्वती तुम्हें मोर सीता के तो लंका बड़ा रावण चुरे नेछि आ तुम मोर सीतारो धरिके मते देखा दछो এই কথা যেতে বলে ভগবান বলেছেন পার্বতী লাজে হয়ে গেলে আর ডাইরেক্ট করে গেলে কৈলাসপুরকে যেতে বলে নিয়েছেন মহাদেব বাবা দেখি ঋষি হয়ে পার্বতীকে বিরাট বড় ভুল কাম দেখো পার্বতী হয়ে হ্যাঁ আর সীতার রূপ ধরি রঙে রাম দেখা দেন আর সীতার রূপ ধরি রঙে রাম দেখা দেন
पार्वती होइले सीता के तो रावण चुराइले छे आ तुमे हे सीता के धर के मोर प्रभु के तुमे देखा दैछो से मन होछ मोर पिता से मन होछ जगतर कर्ता से मन मोर माता पिता से मन मोर सब किछे तुमे सीता के धर के जेतबेला हमके देखा दैछो आज थर तुमे मोर मां है सेटा पिता एक दिन तुमे मोर माता हेलो बोले और पार्वती का बोले आज ठारो मंदिर रे तुम स्थान नहीं आज ठारो मंदिर रे तुम स्थान नहीं तेनु से तेनु करी महादेव दिल घोड़ाई जगह में नती मन लगे बोले सही तो पार्वती मंदिर उत्तर पार्श्व पार्वती आधे दिन का मंदिर बाहर दर्शन पार्वती एक गोटे कारण मोर लगी सते होय ये हला मत लगाओ हैं मैं तो हला करूंगा मत तो हेता ला छुट्टी के जनता से मैं वो सुना कोई दयारे रखी दिली तते रधना छाड़ी दे जीवु बली मो जीवना एते दुख देई जीवु भाबी नथिली ओरे गलु पागिली तते मो पारुनी बुली ओरे गलु पागिली तते मो पारुनी बुली दयारे रखी दिली तते रधना छाड़ी दे चली गलु मो जीवना एते दुख देई जीवु भाबी नथिली ओरे गलु पागिली सब कथा सब कथा पार्वती भी हेता दिले तुम्हें जनता दिन हितिलो सुना तुम्हें से पार्वती है बोलो सते पार्वती तो चंडी ला मासूम चेहरा भोली चेहरा मजा गला मते सजनी धोखा देई गले रे सजनी पागल गई बोझा देई चेहरा धोखा देई
হয়ে তোমরা বড় কথা আই যত জানতা হবে কমাইলা দেখো তুমি কেন আমি কে তলকা উপরে দেখো তো দেখো না না কেন ছিমি কিনেছে কালা কেনটা করার কথা কই দিও বিলাই তিনি যাবে এন্তা খাবা বলি আমার তো ভাবলা কই গো ভাবলা আরে সব সব কথা পানি করবো ওই কথা ছোট কথা সখা সেমা তো মতে পচারি দেলে নি চিন ভার বইলে মুই হেলে কেন করে চিনহি হেলা পিলা নাতি নে সব কথা সাধারণ জিনিসটা পচারাছে আবার কথা সময় দেখলা না বয়সে আগ ঘন কেসি ঘন কুন্তলা তোমরা দুটি বলি না মকে লাগো